एकदा ददिविमातकारिणीं मातरं समुपसेदिवान् भवान् स्तन्यलोलुपतया निवारयन्नङ्कमेत्यपपिवान् पयोदरौ अर्धपीतकुचकुड्मले त्वयि स्निग्धहासमधुराननाम्बुजे दुग्धमीषदहने परिसृतं दर्तुमाशु जननी जगामते सामिपीतरसभङ्गसङ्गतक्रोधभार परिभूतचेतसा मन्तदण्डमुपगृह्य पाटितं हन्त देवदधिभाजनं त्वया उच्चलध्वनितमुच्चकैस्तदा सन्निशम्य जननी समादृता त्वद्यशो विसरवद्ददर्श सा सद्य एव ददि विस्तृतं क्षित्यो वेदमार्गपरिमार्गितं वृषा त्वामिवीक्ष्य परिमार्गयन्त्यसौ सन्ददर्श सुकृतिन्युलूकले धीयमाननवनीतमोतवे त्वां प्रगृह्य बत भीतिभावना बासुरानन सरोजमाशुषा रोषरोषितमुखी सखी पुरो बन्धनाय रशनामुपाददे बन्धुमिच्छति यमेव सज्जनस्तम्भवन्तमयि बन्धुमिच्छति सा नियुज्य रशनागुणान् बहून् द्व्यङ्गुलो नमखिलं किलैक्षथा विस्मितोस्मितसखीजनेक्षितां स्विन्नसन्नवपुषं निरीक्ष्यताम् नित्यमुक्तवपुरप्यहो हरे बन्धमेव कृपयान्वमन्यताः स्थीयतां चिरमुलूकले कले त्यागता भवनमेव सा यदा प्रागुलूकलबिलान्तरे तदा सर्पिरर्पितमदन्नवास्थिताः यद्यपाशसुगमो विभो भवान् संयतः किमु सपाशयानया एवमादिदिविजैरभिष्टुतो वातनाथ परिपाहि मां गतात् मुदासुरौघैस्त्वमुदारसम्मदैः उदीर्य दामोदर इत्यभिष्टुतः मृदूदरस्वैरमुलूकलेन गन् अधूरतो द्वौ खकुभा उदैक्षताः कुबेरसूनुर्नलकूबराभिदः परो मणिग्रीव इति प्रतां गतः महेशसेवादिगतश्रियोन्मदौ चिरं किल त्वद्विमुखावखेलताम् सुरापगायां किल तौ मदोत्कटौ सुरापगायत् बहुयौतकावृतौ विवाससौ केलिपरौ स नारदो भवत्पदैकप्रवणो निरैक्षता भिया प्रियालोकमुपात्तवाससं पुरो निरीक्ष्यापि मदान्धचेतसौ इमौ भवद्भक्त्युपशान्तिसिद्धये मुनिर्जगौ शान्तिमृते कुतः सुखम् युवामवाप्तौ ककुभात्मतां चिरं हरिं निरीक्ष्यातपदं स्वमाप्नुतम् इतीरितौ तौ भवदीक्षणस्पृहां गतौ व्रजान्ते ककुभौ बभूवतु अतन्द्रमिन्द्रद्रुयुगं तथाविधं समेयुषा मन्तरगामिना त्वया तिरायितो लूकलरोदनिर्दुतौ चिराय जीर्णौ
परिपातितौ तरु अभाजिशागिद्वितयं यदा त्वया तदैव तद्गर्भतलान्निरेयुषा महात्विषायक्षयुगेन तत्क्षणात् अभाजि गोविन्द भवानपि स्तवैः इहान्यभक्तोऽपि समेष्यति क्रमात् भवन्तमेतौ खलु रुद्रसेवकौ मुनिप्रसादात् भवदङ्घ्रिमागतौ गतौ व्रणानौ खलु भक्तिमुत्तमाम् ततस्तरुद्धारणदारुणारवप्रकम्पि सम्पादिनि गोपमण्डले विलज्जितत्वज्जननी मुखेक्षिणा व्यमोक्षि नन्देन भवान् विमोक्षदः महीरुहोर्मध्यगतो बदार्भको हरेः प्रभावादपरीक्षतोऽधुना इति ब्रुवाणैर्गमितो गृहं भवान् मरुत्पुराधीश्वर पाहि मां गतात् श्रीहरये नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द आनन्दचिन्मयने शरणं श्रीचोट्टानिक्कर भगवति अम्मये शरणं नारायण अखिलगुरोर्भगवन् नमस्ते।